जोहार, नमस्कार। नागपुरी गोइठ चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो एगो नया क्लास में आज हाजिर हुई ही और आज हमरे एगो जे बनफूल देखा थी आपने मन बैकग्राउंड में बनफूल एक किताब है जेकर संकलन कुमारी वासंती कैर हैं और ओके हमरे देखा भी कर बारे में थोड़ा जाने कर प्रयास करब। और एक बनफूल भाग एक है नागपुरी गद्य पद संग्रह है। उकर से पहले कि व्याकरण किताब आपने मन बहुत कोई पढ़त होबे, ले भी होबे और व्याकरण किताब मार्केट में आ जाए है। रांची कर कुछ कुछ खास खास दुकान मन में एखन तक उपलब्ध हो चुकी है, जेकर में प्लाजा चौक बटे लगभग लगभग दुकान में उपलब्ध है। तो आपने मन प्लाजा चौक कर आसपास में जे जेल मोड़ वाला रोड है वहाँ कोई भी दुकान में जाब तो आपने मन के किताब उपलब्ध हो जाए। दूसर बात कि हटिया बट से अगर कोई है तो हटिया चांदनी चौक में दो दुकान है, हुआ बजरंगी दुकान है, श्री राम बजरंगी पुस्तक है, उकर बाद पुस्तक भंडार है, उकर अपोजिट में हुआ भी उपलब्ध है। पिस्का मोड़ आसपास कर छुआ मन है तो पिस्का मोड़ में ममता बुक स्टोर है, वहाँ उपलब्ध है। संगे संग आपने मन झारखंड झरोखा में से भी ले सके ना। और चान्हो में उपलब्ध है, कुड़ू में उपलब्ध है, चान्हो बाजार टाँड़ में, फिर कुड़ू बाजार टाँड़ घुसे जगन, लोहरदगा में आपने मन के अग्रवाल और विद्यार्थी दो जगन उपलब्ध है। और बहुत जल्दी एखन जैसे जैसे समय मिली तो और जगन भी उपलब्ध हुई। और व्याकरण आपने मन के कैसन लागे थे जरूर बताओ। तो चलो अब आगे हमरे बढ़ी ल। और ये बनफूल है, बनफूल किताब भाग एक नागपुरी गद्य पद संग्रह। यहाँ से एगो कहानी है वंशी दह। इके थोड़ा सा आज हमरे पढ़े कर कोशिश करब, इके जाने कर कोशिश करब। और वंशी दह नईमुद्दीन मिर्धा कर रचना है। नईमुद्दीन मिर्धा नागपुरी कहानी गीत कविता संग्रह में बहुत इनकर योगदान है, इनकर बहुत सारा रचना मन है। और ई कादू जोरा कर रहे वाला रहे। और नईमुद्दीन मिर्धा के रसखान कवि का नाम उपनाम से भी जानल जाएला। काले की कृष्ण भक्ति कर गीत बहुत लीक है, राग रागनी में बहुत इनकर रचना मन है। इनकर बहुत प्रसिद्ध कहानी मन में से सोना है जो मंजूर पाइक उनकर कहानी संग्रह है, सेकर में देवल जाए है। और भी बहुत कहानी है, बहुत सारा गीत मन है, उकर पे भी समय समय पे हमरे चर्चा करब। लेकिन आज हमरे चर्चा करी ले थोड़ा सा इनकर जे रचना है बंसी दह जे बनफूल भाग एक में है। तो चलो आपने चर्चा करेल थोड़ा सा। और शंख नदी कर तनी दूर मुदा टकाटुकू पथल। कहत है शंख नदी से थोड़ा सा दूर में टकाटुकू है, पत्थर मन निकलल है। और छोट पहाड़ तैर अंजखंज बन कर भीतरे भीतरे डहर। और छोट पहाड़ है और अंजखंज मतलब, अंजखंज मतलब एकदम घना, घना वन है, घना वन है। अगर भीतरे भीतरे डहर और बन कर भीतरे भीतरे एगो रास्ता है, बेस से चिन्हा तो नहीं रहे। और वो जे बन करते भीड़ भाड़ है कि वो रास्ता जे है वो डहर है, चिन्हाबो नहीं करेला। नवा आदमी ले जीवक जंजाल रहे कि नया आदमी अगर कोई हुआ जात है या नवा आदमी कोई जात है तो चिन्हे नहीं पा रही कि रास्ता जाएला। जीव का जंजाल मतलब कचकच हो जाएगी, कैसे हुआ तक आदमी पहुंचे। का जैन का सोच के बंसी और अपन कुरिया बनाए रहे। बंसी जे मुख्य पात्री कहानी कर है वो का सोच के अपन घर जे है, कुरिया मतलब घर जे है बनाए रहे। ई कहे के मुश्किल है कि कालू बनाए रहे, ई कहना बहुत मुश्किल है। आसे पासे बाघ भालू कर माड़ा है और आसे पासे माड़ा है मतलब वो गुफा मन है जहाँ बाघ भालू मन रहे ना। जोर से सांस ले लहो भक से गमके लाग तक। अगर जोर से सांस भी लेवल से बाघ भालू कर जे गंध है से भक से मतलब अचानक से गमक जे है नाक में आ जात रहे। बेर लुप लुपाते हैं गरजेक और हौकेक सुन के जीव दंग हो जातक। और जैसे बैर लुप लुपात रहे मतलब सांझ हुए कर बेरा होवत रहे, लुप लुपाए मतलब आप सांझ होवत थे, तो इसने गरजेक और बाघ भालू कर हौकेक से जीव दंग रह जातक। मुदा धैन कयास कोई बड़ टोलाओ रहतक तब तो कोहो कहले कि वो आसपास अगर कोई बड़ा टोला रहता, बहुत बड़ घर गांव रहता तो कहल जा सकत रहे, लेकिन उसन कोनो बात नहीं रहे। घर में घर भर छुआ पुता रहते तो हो ओहो बेस, कि अगर उकर घर में ढेर छुआ पुता रहते हैं वो भी बहुत बेस। मुदा सिर्फ बंसी और बंसी कर घरनी सोनी छोड़ के दोसर केव नहीं रहे कि वो जे अंजखंज बन रहे और बन कर भीतरे जे रास्ता रहे वहाँ कुरिया बनाए रहे, घर बनाए रहे और उकर नहीं छुआ पुता नहीं रहे, खाली सिर्फ दुए बेकैत रहत रहे। और ओहे आसपास बाघ और भालू कर माड़ाए भी रहे, गुफा भी रहे, कह सकिल जहाँ वो रहत रहे। भगवान मन से काले खिसाल रहें, ई कहे मुश्किल है कि भगवान जे हैं काले ईमन से खिसाल रहें से कहे मुश्किल रहे, काले के उमन के एको गो छुआ पुता नहीं होई रहे। समय से शादी ब्याह सब भेलक, मुदा एको गो छुआ पुता कर ठेकान नहीं मिलक। मतलब समय से उन लोगों का शादी विवाह होता है, लेकिन एक भी बाल बच्चे उनके नहीं थे, तो उनका जीवन थोड़ा सा सुनसान टाइप का हो गया था। दुयो बेकैत कर हिम्मत अजबे गजब। बंसी तोहफा रहे डोर बंसी में, कि बंसी जे है तोहफा रहे डोर बंसी में, जैसे मछली बझाए में जरूरत पड़े ले मछली बझाए में, तो सोनी तोहफा रहे उके घर घर ले के बेचे और धान चाउर बदल लाने में, कि दुयो बेकैत कर जोड़ी बहुत सुंदर रहे। बंसी जे रहे से मछली बझाए में निपुण रहे और उकर जे घरनी रहे से घर घर बेच के धान चाउर लाने में निपुण रहे। आपन आपन सिफैत कर चलते दुयो के केकरो गोड़ में गिरे के नहीं होत रहे। मतलब दुयो आपन काम कर जे मेहनतना रहे चाहे जे आपन लगन रहे से कर चलते केकरो जगन उमन के में उमन के गोड़ में गिरे कर जरूरत नहीं पड़त रहे, मांगे कर जरूरत नहीं पड़त रहे। कलवा बियारी चल जात रहे, मतलब खाए कलवा बियारी दोपहर का खाना भी और रात का खाना भी चल जात रहे। मछली बेचे के संग सोना दतुन पतई मन से सोनी दतुन पतई मन से तोड़ के कलवा बियारी कर हिसाब लगाइए लेत रहे। और संगे संग जे सोनी रहे उनकर जे घरनी रहे बंसी कर से का करत रहे कि मछली बेचे कर संगे संग दोना पतई मन भी करत रहे और दतुन पतई बेच बेच के अपन जिंदगी जियत रहे। बंसी दह में मछली कर का घटी और बंसी जे दह है सेकर में मछली का घटी, कहियो 5 सेर तो कहियो 10 सेर कर, तो कहियो कहियो तनिक देरी भेल से खवैया मन आसरा लगा ले रहत रहें। और जे दह रहे, दह मतलब जहाँ नदी मन में चाहे कहीं घाघ मन में गाढ़ा हो जाएला, बहुत गहरा रहे, जहाँ पानी हरियर जैसे लागेला हुआ मछली कर कोनो ठेकान नहीं रहे, बहुत गाढ़ा रहेला। कि आज सोनी काले नहीं आवत है। और अगर गांव घर में तनिकुन देरी हो जात रहे मछली पहुँचाए में, तो आदमी मन कहत रहे कि एखन तक सोनी काले नहीं आवत है। केहू के कहते हैं का जैन आज बंसी नहीं जुगाए जुगता होई, नहीं तो एखन तक। और कोई कोई बात भी करते भाई शायद एखन तक नहीं जुगता हुई, मतलब नहीं इधर आए हुई। कहते कहते सोनी दौरा में राख के मुड़ में बोहले बोहल आतक और दौरा में मछली मन के धैर्य के मुड़ में बोहले बोहले आतक और मछली पहुँच के देखते हैं आदमी मन रीझ उठते हैं, थिरे थिथक उठते हैं और कहते हैं ओ दयालक बड़के है। और इस तरह से गांव घर कर आदमी मन बातचीत करे लगते हैं। गांव पहुंचते लुटा लुटी सोनी झकाए जातक, कि गांव पहुंचते लुटा लुटी तो सोनी झकाए जातक, झकाए जातक मतलब थोड़ा गुस्सा करेला कि भाई अकबकात काले हैं, इसने करबा होले आइस से मोय नी आबो, और इसने करबा अगर तोहरे तो आइस से फिर हम नहीं आवब, ऐसा कह के उमन के डरातक। केहू केहू कहते ना खिसाओ तोर चीज के जबरे नी लेब। आब बंसी और सोनी कर उमेर खसैक चुक रहे, कि अब जे है बंसी और उनकर जे घरनी रहे सोनी उनकर उम्र खसैक चुक रहे, मतलब आप बुढ़ारी बटे उमने जात रहें, अपन आसरा के एकदमे छोड़ चुक रहें। अपन आसरा कहे मतलब बाल बच्चा होवे कर आसरा जे रहे से के उमने छोड़ चुक रहें। इतने दिन में जब भगवान नहीं बुझले तो अब का आसरा है, का जैन का दोष हमरे मन कह रही, एको ठोर रहते तो एको ठिपा पानियों कर असरा करती। और इमन सोचें विचार करें कि का जाने का दोष भगवान कस कह रही कि एको गो रहते हैं तो बुढ़ारी में या कभी भी दुख तकलीफ में असरा करती। ऐसा मन सोचें, हे भगवान, जमीनों जगह रहतक तो के को मांग लानती और बेटा बनाए के रखती। और इवन विचार करे न, चूँकि मतलब जगह जमीन नहीं रहे तो सोचे न कि अगर जगह हो जमीन रहता तो के खूब बेटा बनाए के लानती और उमन उके सेवा सत्कार करती और बेटा जैसन रखती। अब काया थकत है, काया शरीर थकत है, सवांग रहत भर तो अपन रोजी रोटी चलाइए ले ली, मुदा आखिर में का होई। और मन विचार करें कि जब तक सवांग चलत है तब तक तो हमरे जिंदगी चलते हैं और चलते रही, लेकिन काया थकत के बाद, सवांग थकल बाद, शरीर थकने के बाद का होवी, ऐसा मन विचार करत हैं। यह सब गोठ दुयो बूढ़ा बूढ़ी रात के बहुते देरी तक गोठियाते रहते हैं और जाड़क दिन में पसंगी कर अर्रा फाटल पटिया में बैठ के सोचत गुनत रहें कि जाड़ कर दिन में यह दियो बूढ़ा बूढ़ी रात के बैठ के गोठियात रहें और पसंगी मतलब आग लगाए के, जैसे काठी मन का आग धराए के और फाटल पटिया में बैठ के दुयो झन गुनत बुनत रहें कि अब हमरे कर जिंदगी कैसे चली, का लखे होवी। एक रात बंसी के तनी रसरसी भेलक, मुदा अपन पेशा के भला ओ कैसे छोड़तक। रसरसी होलक मतलब बुखार जैसन उके लागलक और छोड़तक तो पेट कातर चलतक, ओके बुखार जैसन लागत है, लेकिन अपन काम को कैसे छोड़े और अगर छोड़त है तो फिर पेट कैसे चले। बिहाने अपन घरनी के कई राखलक, आज मोय नी घुरबू, चारा मन छोड़ राखूँ, भगवान बुझलें होले कहे के नखे। और वो अपन घरनी के कहत है कि आज दह में बंसी मन फेंक राखी, चारा मन बनाए राखी और अगर भगवान आज बुझवें तो बहुत कुछ होवी, से आज हम जल्दी घर नहीं घुरब कह के तो ओहे जब हाथ मन के लेक देबे, बंसी अपन डोर बंसी के धरलक और चल खड़ा होलक और अपन घरनी के कहलक कि ओहे जगन तो भात तियन के लेक देबे कह के वो अपन डोर बंसी के धरलक और चललक। उघरे गतर में एगो फाटल साड़ी का टुकड़ा के गतली बांध के और करिया ऊपरे लुंगी के तेर ठेंगना से ऊपरे एगो लहंगा के लपेट के अपन कारा ढारा के जुगतालक और टुकू में बैठ गेलक। कहत मतलब उघरे गतर है, कपड़ा नखे, एगो फाटल साड़ी का टुकड़ा के, एगो फाटल साड़ी टुकड़ा है, गतली बांध देलक, मतलब जैसे हमरे बंडी पिंधी ला तो उस तरह से गतली बांध दे है। और करिया करिया जे पिंधे न, पहले पिंधत रहे अब तो नहीं पिंधे न, लुंगी करे ते ठेंगुना से ऊपरे एगो लहंगा के लपेटाए के अपन कारा ढारा के जुगतालक, कारा ढारा मतलब जितना ओकर विधि व्यवस्था रह सके, और टुकू में बैठ गेलक। जोन जगन घा दह रहे ओकर ऊपरे जहाँ पखल रहे वो टुकू में जाके बैठ गेलक। कलवा तक कोनो उपाय नहीं बुझालक और कलवा तक, कलवा में दोपहर का खाना तक ओके कोनो नहीं उपाय होलक, एक भी ओकर मछली नहीं बाजलक। सोनी खाला में भात और दोना में मछली कर भरता ले ले 10 ठिन पहुँचलक। और सोनी जे है खाला मतलब जे दोना पतरी पतरी कर गढ़ा पतरी गढ़ा पतरी रहे तो के खाला कहे ना, वही खाला में भात और मछली कर भरता लेके वो पहुँचलक। आते आते सवाल करलक, कै ठो बाजलक। बंसी तनी मनुआइए के जवाब देलक, मनुआए के मतलब उदास मन से जवाब देवेला, एको गो नहीं मार का जे होलक। और कहत है कि आज तो एको नहीं बाजलक, मार सार का जे होलक, आज का हुआ पता नहीं। सोनी तनी भरवाल राग में कहलक, भरवाल मतलब थोड़ा सा भरभराल गुस्सा टाइप में कहलक, तोर तेर बजवैया ले लाइन देहो तुई भी ले, मतलब एगो टोन ताना देवे नहीं, ताना देवे कहे के मतलब व्यंग कसे। सोनी तनी एड़ी के धमसाते, ले तुई भी ले, इस तरह के उकर भाव रहे। ओह कहलक और घर घुर अलग, और इसने खिसाए के वो घर घुर गेलक। से दिन कहो नहीं गेलक और जातक तो छुछे हाथे का करतक, और उस दिन वो कहीं नहीं जाएला, उस दिन वो कहूँ नहीं जाएला, काले कि छुछे हाथे वो कहाँ जातक। कहियो नहीं से सोनी कर ई रंग ढंग देख के बंसी के बड़ा दुख लागलक। और आज तक दियो बेकैत बहुत प्रेम से रहत रहें और सोनी कहियो भी बंसी से उसन व्यवहार नहीं कर रहे। और आइज ओकर ऐसन व्यवहार देख के ओके बड़ा दुख लागेला। मने मने सोचे लागलक अब हम बेबझाल घर नहीं जाब। और वो मन मने मन सोचने लगता है, सोचे लागेला कि आप बेगर बझाल के हम घर नहीं जाब। खाला में राखल भात तियन के खाबो नहीं करलक और जे थारी थी पतरी लानल रहे खाला जेकर में भात तियन से कर खाबो नहीं करलक। का जाइन उकर दिल में कतई चोट लागलक। सांझ तक कोनो कोनवे नहीं बंसी निन्हास फेंके और बंसी डोर डांग के हिने ले हुने करे फेंके और देखे मुदा मतलब उके बहुत तकलीफ हो जा रहे कि का खाबो नहीं करलक और डांग के हिने फेंके कभी हुने फेंके, लेकिन ओह रे दिन कि उकर मछली बाजते नहीं रहे। मई अंधार से बेरा से वैसे धुंधुर भे गेलक। मई अंधार मतलब थोड़ा थोड़ा शाम होवत रहे, अंधार होवत रहे और फिर काफ़ी रात हो जाता है, अंधार अंधेरा हो जाता है। धरल बंसी डांग से पता चलक एखन तो बंसी और फेर में लागले रहलक। भला बंसी के छोड़तक तो कैसे, अगर छोड़े ल तो बाझल मछली दहे में। उके लागलक कि एखन मछली बाइज है और खींचत है, उके लागत है खींचत है मछली। उके लागलक अगर अगर छोड़ा थी तो बंसी डांग सहित दह में चल जाए और नहीं छोड़ा थी तो कैसे होगी। तो ओहे लेल टुकू में बैठले रही गलक। गतली बांधल लुगा के टुकू में राख रहे, गतली जगह बांध रहे जके शरीर से नीचे गतली बांध रहे से के टुकू में राखले रहे। से के हों उठ के ओढ़े के मुश्किल और चूँकि धरल है तो बाहरे हुने हुने जा नहीं पा रहा थे, ओढ़े के मुश्किल हो गलक और ठंडा कर दिन रहे। जाड़ बहुते जोर भिनाए लागलक और जाड़ जो है ठंडा जो है धीरे धीरे ओकर गत्तर काया में भिनाए लागलक लागे लागलक। बंसी कर रोआ रोआ में जाड़ भरि गेलक और बंसी जे है से कर रोआ रोआ में ठंडा बढ़ गेलक, जाड़ भरि गेलक। गोड़ हाथ पावा पाला होवे लागलक और गोड़ हाथ जे है एकदम ठिठर जा रहे। तेव में अपन आसरा के चीज़ के छोड़े के अच्छा नहीं बुझलक समझलक। कह सकीला कि जे ओकर आसरा है चूँकि मछलिए से ओकर आसरा है और उके से लोग छोड़े के नहीं चाहते। बिहान होते होते ले बंसी कर हाथ बंसी डांग में मुठ लाग जाए रहे और सुबह होते होते बिहान होते होते ओकर जे डांग है ओकर हाथ में मुठ लाग जाए रहे। समूचा गतर पाला उलट चुक रहे, मुंह से बोली वचन सब बंद हो जा रहे और पूरा शरीर जो है पाला में पड़ जा रहे और बोली वचन सब बंद हो जा रहे। रात के बंसी कर घर नहीं घुरल से सोनी बिहाने 10 ठिन पहुँचलक। अब रात भर वो बेचारा अलग नहीं तो उकर घरनी जो है 10 ठिन पहुँचेला और एखन अब तो दुनिया में भी बाचल नहीं रहे, काले की पाला पड़ जा रहे शरीर उकर प्राण चल जा रहे। बैठल देख के फरकहे से कहलक और बैठल देख के उनकर घरनी कहते आइज दह कर मछली के सिराइए देव का। बंसी कोनो जवाब नहीं देलक और देतक भी कैसे, उ तो दोसर दुनिया में पहुँच चुक रहे कि जैसे वो अलग तो देखा थे बैठल है और कहते का सब मछली के बजाई जावे का, तो देखा थे कुछ बोलत न केहू, कैसे बोली, उ तो ये दुनिया के छोड़ के दूसर दुनिया चल चुक रहे। सोनी भिरियालक सामने आवेला, बंसी कर आँख के देखलक, एक टके देखत रहे, आँख देखा से ते देखा थे, मिटकियो नी मारत है, मिटकी मतलब आँख मिटकाते न खे। सोनी जाए के उकर गतर के धरलक, काले नी बोलिस ल और उकर गतर के धरलक और बोले ल कि काले नी बोलिस ल और अच के हाय बाबा का होलक कह के गोल करबो करलक कि मुरझाए के ओहे जगन पटकाए गेलक और हाय बाबा का होलक कह के मुरझाए जाएला और पटकाए जाएला, अटैक आ जाएला, हार्ट अटैक हो सकेला। जब सोनी से दिन मछली बेचे नी गेलक तो बिहाने साधु सरधु और कुरिल उकर घर आलें, उकर मछली लेवैया कस्टमर रहें, ग्राहक रहें, आलें देखलें टाटी बेड़ा लागल है, टाटी बेड़ा मतलब जे दरवाजा सब लागल है। कहलें दहे जा चलना और कहत हैं 10 बटे चला, दाम कर अलावे एक आध गो जुगताब मतलब दाम तो देवे करेंगे, एक आध गो एक्स्ट्रा भी ले लेंगे। उमन 10 ठिन जाए के पहुँचलें, देख के भक फिर आदमी मन के खबर दिलें और वो लोग भी पहुँचते हैं तो देखते हैं कि दोनों बेकैत ये दुनिया छोड़ के दूसरे दुनिया में चले गए हैं। खबर दिलें। टोला पारा से आदमी जुटलें। टोला पारा मतलब गांव गंजार जे टोला पारा है, हिने हुने जते गांव कर टोला मन है सबसे जुटलें। बंसी और सोनी के दहे कर अर्रा में माटी काठी कर दिलें और दह कर अर्रे में ही दियो कर काम क्रिया कर देवल जाएला। तब से ई दह के सब कोई बंसी दह कहेन और तब से ई दह के बंसी दह कहेन। आपने मन की कहानी कैसन लागलक कमेंट करके जरूर बताब। और एक बात यहाँ बताए चाहिए कि बहुत मार्मिक कहानी है और ये कहानी कर छो तत्व इकर में देखे के लिए मिलेला, चाहे वो कथा वस्तु का रूप देखो, परिवेश देखो, चाहे भाषा शैली देखो, देश भी देखो, चाहे एकर में संवाद कर रूप के देख सकील हमरे। बहुत सुंदर संवाद है, पात्र है, प्रमुख पात्र में बंसी है, सहायक पात्र में उनकर घरनी सोनी है, उकर संगे संग गांव कर जे और आदमी मन है, 3-4 आदमी साधु मन है, से मन सहायक पात्र के रूप में हैं। और बंसी दह कहानी बहुत ही मार्मिक और बहुत ही हृदय विदारक कहानी है, जे झारखंड कर परिवेश के प्रकृति चित्रण के कते सुंदर वन पहाड़ एकदम भरल है, वन में भालू शेर मन कर मांदा है, नदी में मछली कर स्वरूप है और दह कर जो रूप है कतना नहीं कतना, फिर दोना पत्री कर चर्चा है। और वो दियो पति पत्नी कर जो प्रेम है, निश्चल प्रेम कर सुंदर वर्णनी कहानी में है। तो नईमुद्दीन मिर्जा कर लिखल कहानी आपने मन के कैसन लागलक जरूर कमेंट करके बताब। आइज लागिन इतने आपने मन से विदा मांगत ही। उकर से पहले कि आपने मन के हमर व्याकरण अगर कहीं पे डाउट लागेला और आपने मन के अखन तक नहीं मिले तो ज़रूर बहुत जल्दी आपने मन के दुकान में उपलब्ध जहाँ जहाँ से हुआ था अपने मन लेके पढ़ें। बहुत उपयोगी बनाए कर प्रयास कर ही और आपने मन ले बहुत उपयोगी होगी ऐसा हमार उम्मीद है। और यही उम्मीद और विश्वास के साथ आइज लागिन इतने, फिर अपने मन से एगो नया कहानी एगो नया विषय वस्तु लेके आवब। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।